लोकसभा चुनाव के आचार संहिता के समाप्त होते ही मुख्यमंत्री ह अलग-अलग विभाग के समीक्षा बैठक के सिलसिला शुरू कर दे हवय। यही कड़ी म आज पशुधन विकास विभाग के समीक्षा बैठक म मुख्यमंत्री ह किहिन कि खेती किसानी के समय शुरू होवत हे, एखर सेती पशुधन विकास विभाग ल अपन काम में तेजी लाए के जरूरत हे। उनकर कहना रिहिस कि वर्षा काल में पशुधन ल बीमारी से बचाए बर व्यापक स्तर म टीकाकरण अभियान चलाए के जरूरत हे। उहें, गौवंश के संरक्षण और संवर्धन बर सभी संभाग म एक गौ अभयारण्य बनाए जाही। मुख्यमंत्री ह किहिन कि देवभोग के दुग्ध उत्पाद के बिक्री बढ़ाए बर ओकर अच्छा ब्रांडिंग और मार्केटिंग करना जरूरी हे। एखर बर रायपुर के आईआईएम के विशेषज्ञ मन से अध्ययन करा के ओकर मदद ले जा सकत हे। मुख्यमंत्री ह किहिन कि पशुधन विकास विभाग के काम कृषि से संबंधित हे, एखर सेती एकर विशेष ध्यान देना पड़ही, तभी फसल के उत्पादन भी बढ़ोतरी करे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।